ओम नमो भगवते हे रामचन्द्राय और मारिचब सिताहरण श्री महादेव अथ पिता रामित्ञा रावण चेष्टीता मेका शृणजान कि मे बचह रावणो भिक्षुपेण आगम तंतु छायाकार स्थापित स्थाप इत्वो टजे विश अगना वद्रिश्य रूपेडा बर्सम्तिष्ट ममा गिया रावनस्य वद्धान्ते माम पूरवद प्राफ्षशे सुभे सुतार रामोजित तथा करवाद माया सितांबहि स्थाप अस्वयमंतर दर्हे नरे माया सीता तदा पश्यन् मृग माया हसन्त रामेत्य प्रवाच विनयान्विता पश्य रामृग चित्र कानक रत्नभूषि विचित्रबिन्दुभियुक्त चरन्तमकुत् भयो बद्वा देहि मम क्रीडा मृगोभवत सुन्दर तथेदी धनुराधा गछन् लक्ष्मणमा ब्रवेद रक्षमति यत्न विपिने रक्षा घोर दर्शना अत्रोत्रा घोरदर्शना साध्वीं रक्ष सीता मनिन्ता लक्ष्मणो राममा मेह देवाय मृगरूप दे मारेछ न सन्देह एवम्भूत्र मृग कुराराम यदि मारि चा एय तदाहन्विन संशयः मृग्छ या नस्याम सीतापिश्रम हेतवे गमस्यामृगद् ह्याष्याम सयत्न सन्त सन्त सीता संरक्षण प्रयोग रामो माया यदाश्रया लोक मोहिनी जगदा पूर्णि मृगमता भगवान् सत्य वचोर्म सीता प्रिया जान्न मृगमे अन्यथा पूर्णकामस राम विदितामन मृगेण वास्त्रिया परमामन कदाचित दृश्यते अभ्यासे क्षण धावी लियत ततो चुराम त राम राक्षसुटौँ विव्याध शरमाय राक्षृग रो पपातरुदिरा तास मारिचा पूर्वे हास्मत्राहिमण मामृत राम वद वाचा पपातरुदिरासन यमारणस्मृ तत्साम्यमाप्नुयाग्रे हरि पश्यमस्नै निहत सुषि तेजसलोक शपश्य रामेवा विश देवा विस्मय परमेयः कंकर्म कृति कि प्राप्त पात कि मुनि हिंसक अथवा राघवश्याय महिमानाथ संशय राम बाणेन सम्बिद्या पूर्व राम मनुस्म भयास परित्यज्य गृहवित्ता हृदि राम सदा ध्यात्ता शेषकल्मष अन्ति राम निहता पश्य रामस द्विजो राक्षसो भि पार्मज राम स्मरम पदम चेन्भामा भाष्यो रामस्तिन्त म्रियमाणो सुधम हाल्मण्युनिस्थ मद्वाक्य मनुकुवरन् ममारक्युता मद्वाक्यसदृशँ वाक्य सीतापिकिम भवदि परितात्म राम दुरा सीता भाषि श्रुता मारिचस्य दुरात्मन भीताति दुःखी सम्भीता दुःखसम्वि दुःखसम्विणमण वेगेन भ्राता सुपीडि हा लक्षमणे वचन भातुस् नृणुसिखिम तामाह लक्ष्मणो देवी रामवाक्य भवद् यस्सो देवी मियमाणो ब्रवीवच रामत्रैलोक्यम क्रुधो नशयद क्षणा सगतम दीनवचन भासते मरपूजि क्रुधा लक्ष्मणमालोक्य सीता बाष्पविलोचना प्रहलक्ष्मण दुर्बुद् दुर्बुद्धे मसी प्रेषि भरत नै रामनासा

तौा, भरत मे भुक्तादमानासा स्वाहुभ्यां रुध त श्रुक् कर्णो पिधाव दुखि मामे भाषसे चण्डी नशमुपसी वनदेवीभ्य समर्प्य जनका मजा ययौ राममेव वि रामेवन ततन्तरम समालोक्य रावणो भिक्षु सीता समीप स्फुरत सम्पूज्य राणो भिक्षुभेसीतास्फुर दन्डकमण्डलो सीतामलोक्यासु स्वागतम कन्दमूलफलादनि मुने स्वागतमा अब्रवीद्सफलादनि विश्रम स्व यथा यथाशुभ इदाम्यो भर्ता ते प्रिय करिष्यति विशेषेण निष्ठतिष्ठ रोचत भिक्षुरवाच कााकमलपत्राक्षि को भर्ता किमर्थ मत्र मे किमर्थ मत्र ते वासो बने राक्षस सेविते से ब्रूहि भद्रे ब्रूहि भद्रे तदा सर्वं स्ववृत्तान्तं निवेदये सह सिवाच अयोध्याधिपति श्रीमा राजा दशरथो महान् त ज्येष्ठ सुलक्षणक्षि त धर्मतः पत्नी सीता जनकनन्दिनी त्राता कनेस लक्ष्मणो भ्रातृवास पिराजा पुरास्कृत दन्डके भस्तुमा आगत चुर्दश समा थाम ज्ञामिचा भिक्षुवाच पौलस्हम्वणो राक्षप् त्काम परिप्त थाम तेत्म पुरामा आगनिभेण रामेण किंकरी शिमा भय भुस् भोगान्मय साथम वचनं सीता भीता किंि दुवाचे भाषेमाशिराघवा आगमति रामो तिष्ठ सहानुज मार्शयुक्त अंशसो यथा रामैष् पति महितले इति सीता वच श्रुवा क्रोधमूर्षि स्वरूप दर्शामा महापर्वत सन्भव दशा सति भुजम कालमेघ समुद्यम तदृष्टन देव्यश्च भूतानि च त्रिवि तत्र ततो विदार्य धरणीं न खैरुद्धृत्य बाहुभिः तोलयित्वा रथे क्षिप्त्वा ययौ क्षिप्रं विहायसा हा राम हा लक्ष्मणे रुदनकामरा भयोद्विमना पश्युव मे वा श्रुत दीन सीता यहाँ पक्षस जटायुहरूथि शीघ्र न नगा्रा ती तुडक तीक्षणुडक तिष्तिष्े तं प्राह को गच्छति गछति ममा ग्रता मुषि लोकनाथसा भार्यां शुन्याद्वनालयत आलया शुनक मन्त्रपूत पुरोडा सिवाधरुक् तीक्षण तन्डेन चुडयामास तरथ बान् विभेद पादाभ्या चुडयामास तद्ध सीतां परित्यज्य रावणः खड्गमा दे चिसेद पक्षौ सामरस सा पक्षिराजसधीम सा पपात किंिक्षण प्राणेन भवि पक्षिरा पुनरेनासु सीता रावण क्रोशन्ति राम नारी गच्छति हा जगन्नाथ माम्पश्य दुःखिता रक्षसा नियमा स्वा भार्याम्बोचय राघव हाल्मण महाभागतराही मामराधि बाक्षण हत स्तम्भेक्ष मर्हसि देवर क्रोशमाना रामगमन शङ्कया जगाम वायुवेगेन सीतामा यस विहायसा नयमाना सीता पश्यधोखि पर्वताग्रेस्थिता पञ्च बान राजाननाउर याथखेन विमुच्याभरनाकं बद्वा शिक्षे परामाय कथयन्विति पर्वते तत्समुद्रमुल लघ्या लङ्कांग्वा शरावण स्वान्त पुरे हे रहस्यतामशोक विपि शिवल राक्षसी भरिवृता मातृबुद्ध्यान्व पालयत परिकर्मिता दुःखेन सुष्यावदनाहला हा राम राम विलप्यमाना सीतास्थिता राक्षस वृन्दमध्ये यदि श्रीम अध्यात्मरामायण उमामहेश्वर समाधे हरण्डे सप्तमसर्ग जय श्रीराम